सर्कले। हा बा। छोडवो सर्कले। हा बा। गामेम। हा, मनक्यार नाम चावच। छोडवो गामेन। हा बा। परपंचेम। बारे बा, वोत तरी मनक्यार नाम चावच। जन ओवडी के संत, पग सुकायारो पनया नर का कुछ न होय। वा। नर ने करनी किया तो नर का नारायण होय। एक मनक्या जीवतो मरच, एक मनक्या जीवतोज मरच। वा रे वा, वा, वा। माऊली किये की आत बेटे जको। हा। जीवतो मनक्या मरच। हा बनी। वो मनक्यान आतेरे म्हणजे वास्तविक पाहता सोम्या। हा। ये तेली सामरगामेर सोम्या। छेनी, हा। आतेरो सोमला। वा। वोन काई मालम छेनी, परभाती उठणू, पवार साहेब। हा। उठणू। वा। ती डंगरा छोडलेणू। वा रे वा, वा। खेतेम चले जाणू। वा रे वा, वा, वा। खेतेम चले जाणू। दनभर कष्ट कबाड करणू सोमला न घर आणताणी खुटान दोई डंगरा बांधलेणू। वा। दी कोळ बाटी चाबलेणू, सराण्याम सो जाणू। हा। केरी दुःख मालम छेनी, केरी सुख मालम छेनी, केरी वाया मालम छेनी, केरी नातरा मालम छेनी। छेनी, छेनी रे। अन केनी विचारलो वोर बदलेम। हा। अरे बाबा, हो। तमार आतेर सोमार काई चालू छ रे? वा रे बाबा। प्रति उत्तर एकच मळी। हा। कुणसो रे? सोम्या कुणसो? कुणसो? आपण केणू ई सोम्या जीवतो मरो मरायच। हा, बरं। जीवतो मरे सारू कोनी आयचा। हा। केरी तरी सके दकेम साई वे सारू। वा रे वा। आयचा, करताळी परमांच यासाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा. केरी तरी सके दकेम सामील वा। वा। अबे तोळी जे बोले वी कवित्वेर, हमार कलावंतेरो नाम काई मालम छेनी मेरे माय बापो। हा। दुसरो बोलेवाळो हमार हरिभक्त पारायण भिकाजी महाराज। वा, वा। अच्छे तराती हरिभक्त पारायण हमारो रमेशजी महाराज अच्छे विचार मांडो। वा, वा। भिका महाराजेर विचार। हा। जे जे आपल्याशी ठावे ते इतराशी शिकवावे, शाने करुनी सोडा सकळ जन. जत्री जत्री काई केमेले एवढी संत। हा। जितनी जितनी बुद्धि चले उतना ही बतलावे, फिर कहाँ से लावे। वा, वा, वा। जत्री जत्री भिकाजी महाराजेर विचार चाले ओतरा ओतरा तोणी सुसायो। हा। बोलेर सवय पडमेलीच। हा बनी। बोलतू बोलतू शब्देर अपशब्द वेजाय, केरी तरी भाणजो छू, केरी भतीजो छू, वा, वा। केरी तरी बेटा सरीको छू, सेरे पगे पर मातो टेकू छू, विषय सुरुवात करू छू। हा। सेवालाल भगवान की जय। तपेसरी तपोवन जेतालाल भगवान की जय। याडियो, तम आंगण डिगऱ्या होनी, तमारच भरोसे कार्यक्रम छ। वतरा अंधारे मेशन का आपण काई रोजे थोडे। अब आरक्षण तो तमने जाताच। वत तो खुर्ची पण आता का डिगऱ्या हो याडियो आंग। सवार पगार मळे धनी वंदून। सेर आंग ढाटी जाव। कोनी सांभळो, बाईयो सांभळो। हा। हॅलो। बोलणी चालूच छ। हॅलो। हा। हॅलो। जे जे मंडपेम आये, हा, जेर 2500 रुपया हायवे वाळच बाई। लाडकी बहिणी। लाडकी बहिणेरी देखावल शिंदे साहेब मन फोन कीधो छ, जे सेरे आंग आये, वोन 3000। वा। जे लार रिये, वोर कट वेवाळो छ, तमार तमार बजेट देखो। हाव, केर केर यादीम नाम आवच। हा, ना, यादी माय नाम कट वच बेन। हाव। मासी, मासी तार नाम कट वच, तू डिगऱ्या। चाल मासी। चाल, मार मासी। महाराज गळेम फाशी आज रातभर। भजन कच। हा। सेवालाल भगवान की जय। तपेसरी तपोवन जेतालाल भगवान की जय। अखंड एक बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। आज के आनंद की जय। चाल जगदंबी तोन मारो वंदना। ए मान जगदंबी तोन मारो वंदना। ए काल गिये लाले नन साबे। कसे न लेगिये लाले नन साबेन, गोरी गावडी तारी कसा बेन। लेगिये बापे नन साबेन, गोरुरी गावडी तारी कसा बेन। ये गोरे सारू, ये गोरे सारू मैया तोन मारो वंदना। ए मेरी। मारो। कोण त्याची मामा? घराई बसो। हा, हा, हा। हनुमान दनन, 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 ढोलक्या। हा, टन, टन। हा, वो वात विचार रचो। चाल जगदंबी तोन मारो। ए, कुळपळावो तो पटारो नंगा। ए, कोई पैदा हुए क्या? पैदा होने भी वाला नहीं। अब तक पैदा तो हुआ च नहीं, पैदा होने भी वाला नहीं। वा, वा, वा। जो पत्थरों में से आवाज निकालने वाले का नाम है सेवालाल। वा, वा। वो भीमा धर्मणी का बाल नहीं, बल्कि थे बंजारा के लिए लालो लाल भी था। वा, वा। वो एक पृथ्वी का मोल था। वा, बोला। कुळपळावो तो भाटारो नंगारा, कोई खुंदो तो बाई धुड़ेरो सीरा। बोला। लगाऊ भोग यारी भोगे पर मारो वंदना। कुण बळावो जो भाटारो नंगारा। बोल, बोल। कोई भूंगो जो गाई धुड़ेरो सीरा। कोई भाटा माईती आवाज फोड़ेवाळेर नाम सेवा भाया। हाव। आपण हावनी। वर नंगाराच। हाव। अन वर नंगारा भजन बोलणू लागच। वारे वा वा। नंगाराच रे मेरे माय बापो। हाव, ई नंगाराच। येन कोई डगा केन समजते भी हो। हा तो। ई डगा भक्कम लोकूर ऊपर करना को तो सगा। हा बर। ए, हावनी, अरे ये नंगारा समजो। येनच तम डगा के। ए, अनिल, हावा। येन नंगारा समजो। अरे वा, येन नंगारा समजो। अरे येन सतेती, पतेती, नेमेती वजाव रे। अरे वा, वा। माय बाप हो। हावनी। अरे जेदन सेवा भाया सरीको साधू जन्मेन आवच। अरे वा, वा। बंजारा समाज। हावनी। काई करिये करन। हा। तीन संघर्ष करन, तीन साहित्य दिनोच। अरे बाबा, तमने नी तो दिनोच। हमने नी दिनो, हम वजाव करो को लागो डगा। ओच डगान के लागे, ए डगा। एकान तारीख तो लगा रे, हे डगा। येन डगा। येन डगा के। डगा समजेवाळ तारीख लगा केरच काम छे। हा, हा। मग डगा समजन कार्यक्रम छेनी मारो। छेनी, नंगारा, छेनी। नंगारा समजू छो ना, पण नंगारा पर भजन छानी। हाव, पण मस्त कार्यक्रम करीजो मको। म्हणजे? येन सावरगाव तेली कच मको। हावनी। तम जर सदेर किदे, हा, तो मस्त लाडेती परबाती वाट लगाव। बरोबर। नितर हे लोक देख तो मालम छ का येन सावरगाव तेली कच मको। म्हणजे? का हांगे करणी महाराज का हांगे कोनी करणी महाराज? काही मत कर तू। पछ मजाक छ का? वरवास केरो तू दशेक मस्त बोली जो दोई मको। कोनी, सुभाष भिया छेनी आडे। हवा हबाल तो एक काळो काळ घालन चलगोच। तोन मालम छ काई, काई को जो कोण? काई कोर? कोऊ तांडरी वात। भजनी वसोच किदो। भजनेन काई जोडच छे। छेनी जोड। कोनी वर बुद्धी चालू ओतरी बदलाव। पण अबेर फेरी तोळ इच्छ। हवा। जुजु, जुजु आवच जागे। पण काई वर मन मालम छ। हवा। अरे जते तोळी काई जवानी मरच मन क्या। हवा, वते, हा। वते ताणू कशी चणार झाड कुद जाव। एक तो वर कमाल करूचु गोरमाटी। हवा। केदूच। हवा, केना की नी? कुण तरी बळायो ये तो तोन बळायेवाळेरी। कुण बळायो तोन, तोन बळायेवाळेन। तारीफ करूचु ओरी फटी लगायेवाळे। हे तारीफ करूचु ओरी, तोन फटी लगायेवाळेरी। हाव। हाव रे। कमाल। वा। पवार साहेब। हाव। आजेर पाडेवाळेर काई कमाल छेनी। छेनी, छेनी, वो पियेवाळेर कमाल। पियेवाळेरी कमाल छेनी। पछ केर कमाल छ? बुडखाम। हा। पवार, ये पर जर काई PhD किदो वेतो। हा तो। आज वो कवडा इंजिनियर छ, इंजिनियर फेल छेनी। हावनी। वोन काई मालम? हा, वोन काई मालम? ई मवडा छ। वा रे। ई मवडा छ। हा। येन सुकाणू लागच। हा। येन तीन दन गाळणू। गाळणू लागच। येम पास नाकणू। नागच। येन पिपा लगाणू। लागच। हेट तीन मंगाळा मांडणू। लागच। एक नळी जोडणू। लागच। नळीन लिटी जोडणू। लागच। वो म नळी टोकळीम नाकणू। वा रे बाबा। लागच। हाव, लागच। वोन दी लकडी लगाणू। लागच। दोई दिवडती मस्त लांबे लांबे भाटा मेलणू। लागच। म्हणजे कवडा इंजिनियर छ। अन वो मनक्या। देख रे, खेर, खेर। हा, नंदाबाई शंकर पवार, याडीर बेटी, येंदू सामती 51 रुपया, और साथोसाथ सुधाकर आडे, आई तांडा, येंदू सामती 51 रुपया, और साथोसाथ गजानन पवार, स्वस्त धान्य दुकानदार, येंदू सामती सुद्धा 51 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। हमारे भजने पर खुश वेताणी 2151, 101 रुपया भेट दिने, भेटी बद्दल धन्यवाद करूचू। सेवा भाया, जेता भाया, सुकालाल बामणलाल, याडी मर्यामा, बापू रामराव महाराज, कर्तबगारी यश दिया अस अपेक्षा व्यक्त करूचू। भजने साम वळेर छ। चाल जगदंबी धोन मारो आणि रातभर जर सेवा भाया याडी जगदंबार वर्णन करतो बेटो। हा तो। समुद्र सरीक शाई कमी पड जाय। अरे बाबा। पृथ्वीरो कागद कमी पड जाय। पड जाय। ये नानक्याशे मधुकर महाराजेर मुंडेती काई वर्णन काई वर्णन महाराज। जे विषय सामू वळेर छ, हा बा। एके टुकेप जे विश्वास छ मधुकर महाराजेरो, वा वा। एके टुकेम रामराव बापून बलावचो, हा। अन भजने सामू वळेर छ। वा वा। सेरे सासे मा। मारो बाबला। मारो बाबला। ए सेरे सासे मामी जरा देवा रामराया, रामराया, बेटोरे आरदादेवा। निरंकारी रे। ब्रह्मचारी बेटोरे आरदादेवा। ए दीटे काई रे, जलमेर दन, वो दन आयो खरो भगवान। दीटे काई रे, जलमेर दन, वो दन आयो रे खरो भगवान। बोला, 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 बोला। सारू भगवान छ। वो भगवान केर सारू जन्म लीधो। केर सारू रे। तेरे सासे मामी। रामराया, रामराया, बेटोरे आरदादेवा। मारो बाबला। मारो बाबला, बेटोरे आरदादेवा। रामराव महाराज जेदन जन्मो, जन्मेर तारीख देखल पवार साहेब। हा, देखनी। हा। हा। कोई हमार कसो वेरो छ। वा, देखनी कसो। सोमवारी जन्मरो छ न बुधवारी मररो छ। अरे वा वा। काई काई तो मररे छ, तमारी एवढी कोनी, हमारी एवढी। हा बा। नेमकाच, नेमकाच बळद पोळान जारे छ। अरे वा वा। किंवा दाळ चोडरे छ न मर जारे छ। हा बा। हा, म्हणजे पुरो पोळा सत्यानाश करे सरी। कारण की आपण जन्मच वो ठिकाणी छ। रामराव बापू जन्मो गुरु पौर्णिमार दन। अरे वा वा। ओर नाम छ संत तुळसीदास महाराज। गुरु पौर्णिमा। गुरु पौर्णिमा। वा वा। तारीख 7। अरे वा वा। मीना। सातवो। अरे वा वा। 1935। अरे वा, सालेमा। सरपंच, टोटल लगा, टोटल। हा, लगा नी। साते न एकी बेकी? एक। एकी। हा बा। सातवे महिनान? एकी। एकी। 1900 मायरे एकेन? एकी। एकी। नवेन? एकी। तीनेन? एकी। अन पाचेन? एकी। जन्मलो। अरे वा, लेर वे जन्म। याचसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा. अरे सेवा भाया, हा। आंकीती दिटे कोनी। कोनी, कोनी। रामराया गो। हा। अरे ओर मट्टीर धूड कोनी पुरे दिने। कोनी पुरे दिने। अन पागलो आपली मट्टी कनलो काई नी। हा, बरं। कशा सारू आयचा? हा। पण वो रामराव बापू शिकायो काई? सेरे सोसे। रामराया, रामराया, बेदोरे। ए, वर्ग सातवा। बोल, बोल, बोल। वर्ग सातवा सदा किटर। बोल, बोल। माटीरो दिदो उधार। ए, वा, भाई वा, भाई वा, भाई वा। वर्ग सातवा सदा किटर, तारी गोरूरो दिदो उधार। वा, वा, वा। रामराया, रामराया, बेदोरे यार। अवतारी रे। आता डॉक्टर बी बुलढाणान। तमार तालुका कुणसो सेवाला? लोणार। लोणारेन डॉक्टर छ। पण डॉक्टर कसो छ? मेंदू तज्ञ डॉक्टर छ। हा बा। मेंदू तज्ञ डॉक्टर छ। ओर मेडिकल स्वतः। वा। बरोबर? हावनी। पेट विकारेवाळो डॉक्टर गो वोत, हा। पेशंट। हा बा। जमी? जमेवाळो छेनी। पेट विकारेर मेडिकल वोतेती मळिये? कशेन मळिये? देखो, फरक देखो। हा, देख नी फरक। मेंदू तज्ञ डॉक्टर वेगळो, ओर मेडिकल वेगळो। वेगळो। हृदय तज्ञ डॉक्टर वेगळो, ओर मेडिकल वेगळो। वेगळो। अरे वा। पेट विकारेरो डॉक्टर, हा, ओर मेडिकल वेगळो। अरे वा वा। डॉक्टर अनेक। अरे वा, पण मेडिकल अनेक। अनेक। पण पौरा मु कोनी। कोनी र। रामराव बापू कन डॉक्टर र रामराव। हा बा, डॉक्टर र। क जाणन लके? कोनी लके र। अहो मामा सरपंच छ। करण सरपंच केरे छे। हावनी। रामराव महाराज डॉक्टर र। हव। करण डॉक्टर रामराव महाराज लके नी। वा रे वा, लके। पण कुणसो डॉक्टर र भा? DHMS? कोनी र। MBBS? कोनी र। MD? MD कोनी? कोनी र। पण डॉक्टर र कुणसो पवार? कुणसो? सर्वरोग तज्ञ। वा रे वा वा वा। हा। सर्व रोग तज्ञ। हा वा। पण एवढी मेडिकल बीमारी परत अलग मेडिकल। वा रे वा वा। ओलाले कन बीमारीन औषधी एकच। एकच र। लिंबू, हा। दोरी, हा बा। अंगारा, वा रे। वेजो, टन टन, हा। टनाटन करेवाळो, अन वो मलके मारे विश्वास, वा, वा। जेरे श्वासे मारी। देवा रामराया, रामराया, बेदोरे। अवतारी। निराकारी बेदोरे। ए, तुळशी देवी न ए बाबा, ए दादा। ए बोल, बोला। तुळशी देवी न लगाय रे ध्यान रे, हा। भूको खातो कोनी। ए बोला, बोला, बोला। तुळशी देवी न लगायो ध्यान रे, बोला। भूको खातो कोनी। ए वा, वा, वा। विश्वासे म श्वासो साधे। रामराया, रामराया, बेदोरे। मारो बाबला। मारो बाबला, बेदोरे। बापू रामरावेर चरित्र गातो बेटो तो रात भरही रात पुरे नी। हा, बरं। कारण नानकेशी मधुकर महाराजेर मुंडेती, हा। वो रामराव बापूर वर्णन वेवाळो छ। जे कार्यक्रमेन आयचा, वो कार्यक्रमे सामू थोडशेक वळण देखो छु। याडीन जाणताणी। हा, महाराजेन आयो बहुमान साहेबराव आडे, कासाबाई, येंदू सामती 51 रुपया और साथोसाथ प्रमोद राठोड, जाबोरा येंदु सामती 51 रुपया और साथोसाथ बेबीबाई उत्तम चव्हाण याडीर बेटी येंदु सामती सुद्धा 101 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। अबे तोळी जे भजने पर खुश वेनताणी 151, 101 रुपया भेट दच, भेटी बदल धन्यवाद। सेवा भाया, जेता भाया, सुकालाल बामणलाल याडी मर्यामा बापू रामराव महाराज, कर्तबगारी यश द, आस अपेक्षा बाळगुचू। हा, और आणि विशेष और साथोसाथ विठ्ठल आडे येंदु सामती 21 रुपया, यशोदाबाई आडे येंदु सामती 21 रुपया, मोहन राठोड खापरखेडा येंदु सामती सुद्धा 21 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ जगाराव आडे सरपंच ढोलकी वादक येंदु सामती 201 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। अच्छे तराती ढोलक बजाय करन। लेलर बा। रे आज थांबो, काई करेल लग्या बेतीच। भजन कतच याडीर जर चरित्र दिटे तो चार बेटा आणि तीन बेटी। हा बा। आज ये सात अपत्येन या ई शब्द बंद वेगो मेरे माय बाप। हा बरं। आज जर तम लोणारे सरीके गामेम जानताणी एक प्लॉट लको सरपंच तो ले सकीची। हा बा। पण जे याडीरो प्रेम छ, हा बा। ई तोन कोठ्यावधी जर खर्च कीदो तो ऊ मळेनी। महाराज। थोर तुझे उपकार, हा। मन पहिलेच दी डोकरा केना के जाते। काई? बेटा, कतेर छो क लागो? म कुंभारी। म को हम भक्कम दुरेर छा बा ओवडी। यवतमाळ जिल्हार लोक छा। हा। पण आयचो कशेन क लागो? भजन करे। म को भजनेन बा। हा। मन तो तम भजनेवाळा दकारे कोनी क ला, मांगेवाळा दकारे छे। खेरे हो। पछ म को कोनी बापू, म को हम भजनेन जायचा। ठीक छ क लाग, भजनेन आयचो, सेवा त करीजो क लागो। हा। पण आता क लागो याडी बापूर भजन मत करीजो। म को काई वेगो दादा? आता क लागो याडी बापूर सेवा खूबच छ क लागो। म्हणजे? आतेर सेवान जोडच छेनी क लागो। हा। आतेर बेटार अंग बोडीर सेवा छ क लागो। बेटार अंग बोडी सेवा करच। पछ बेटार अंग बोडी सेवा करच क लागो। काई कच ससरेन? आतेरी बोडी क लागो, हा। बेटार अंग सेवा करच। कु काई? असे असे भाटा जमा कर करन मेल मिल क लाग समिसान। म्हणजे? म्हणजे काई, म्हणजे काई? मारेन केरो चुक म? हा। सासू ससरेन घसघसन हांगोळी कराय सारू। हा, म को मारे सासू काई? आजी आतेरी बोडी। आतेरी बोडी। आतेरी बोडी क लागो, रातेर 4 वाजता उठच। उठच। आदो आदो किलो टोपरो गाळन मेलच क लागो। कसे सारू? अबो काई टोपरो फेकेवाळा छ काई? हा। गाळन मेलच तो केर वास मेलच, सासू ससरेन कराय वासू। काय लागो ओच खालच काय? सासू ससर सुतेच रच निंदेम। हा। बोडी बाई उठच, हा। हांगोळी स्नान करलच, हा। जाताणी सासूर पगे सामती हुबर जाव। येव आतेरी बोडी। अन सासून कच मा, बोलनी तू दर्शक तो बोल। हा। सासून कच मा, हा। उठ, मुंडो धोन मलिदो खो। देखनी वो डोकरी साम देखी, काळा डोकरी। चिकन चट वेरे। चिकन चट पडरी छे, गळ गळ गाल कर रे। अरे, काय ती खरोच सेवा जमाय। हा, आजी की। हा। ससरे साम लागच नंबर। ससरे लागो। ससरो सुतोरच। सुतोरच। ससरेर मुंडी सामती हुबर जाव। हुबर जावच। अन ससरेन कच फूफा। फूफा। उठ, पछ मुंडो धोन पहिलो मलिदो खो। हानु केनी कच। पछ काई कच? मन डोकरा केरो तो। हा, काई केरो? फूफा। हावा। उठ। उठ। पछ मुंडो धो। हा। पण अंगाड्या बळदे सामू जो। हानु काई छे? हानु। तोन काई मालम छे वंदूर सेवा बिचारी। ए, जरा हानुच रे। अंगाड्या बळदे सामू जो। वो आपणे सामुरीच वसी। हा, एवढी वसी। एवढी री आचीच बिचारी हो। तीन जणीर नाम पछ म कोयवाळो छो। हा बा। पण वो याडी बापेर सेवा काई केरोच? हा। याडीन देव मान रे बापेन देव मान। याचसाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिवस गोड व्हावा. कसे सारू जन्मेन आयचा पण याडी आणि बाप कळते विये तो. वा रे वा. पण हम घरे पच लकरेचा. हवनी. मातृछाया. पितृछाया. याडी बापेन कोटाम. कोटाम छाया. हम पलंगे प रिया. वा रे वा, हम सोफा सेटे प सोया. वा रे मातृछाया. वा रे बाबा. याडियो. आतेर आचीच बिचारी हो. हाव छ दी तीन. आतेर बेटी बेटा आचे छ. थांबनी, ए, दी तीन जणी छ. पण कमत, परबाती क्या? हा, दी जणी छ हो, ओई बी। अब वो नाराज नाराज वेरीच, पण वो मनसेरे आंग वोच पिसा देवाळा छेनी। हा। अब हनूच। हा। मन आताच कळ जावच, जे बाई ये सासू ससरेर सेवा करती भी है, वा। वो बाई पिसा दिनी, हा। म्हणजे आपण केणू ई बाई सेवा करच। हा। जे जणी पिसा न दिनी, आपण के देणू ई डांडाळी सेवा करच। याडीरी वात मान, बापेरी वात मान। ए बाळ पुंडलिक सेवारे माई। बाळ पुंडलिक सेवा माई, नाम कमायो जगेरे माई। ये खरे भगवान रे बापेरी वात मान। याडी बापेन काही काजू लागेनी पवार साहेब। हा, हा। लागेनी? लागेनी। काजू काही खरायची, काही करेर छ जको सामळन लेला। हा, बा। चार चश्मा माईती पच दे। काजू बदाम खरा मत, गोडंबी मत खरा। हा, मांगेनी। फक्त काही चावच जको सामळन लेल पवार। देख, देख। फक्त तारवाळी औलादेन तू बोल। वा। याडीन मत बोल। हा, हा। बापेन मत बोल। सरपंच साहेब, चार भाईन विनंती करू छु। हा, बा। याडी जायर नंतर हा। बापेर एक चाक खसगी, वा। गाडी रुकीत वेगी। हा, बनी। फक्त बापेन काही केर छ। हा, काही। तार बापेन बाच मत करे। हा, हा। फक्त तारवाळी औलादेन। वा। केरवाळी? तारी। हा, बा। बेटा, हा। बापूर।